अरे का मोर चंडोले के आत्मा मेरे भाई, अरे का ऊपर ला देखत हस यार? कैसे? अरे कुछ तो बोल। मैं देखत हूँ यार बादर ला, काबर जानथस? बादर में हे सूरज, चंदा, तारा, अउ कई ठा ग्रह हवय, जे अनगिनत हे सारा। त का गिनती करना चाहत हस? कै ठो हे, कै ठो तारा हे, चंदा कै ठो हे, सूरज कै ठो हे? नहीं, सूरज अउ चंदा तो एक ठो हे, तै तारा मन ला गिन यार। अरे मोर भाई, तै समझत नहीं हस मैं कहना का चाहत हूँ। जे टूरा मन ला देखो, ते टूरा मन बस एक एक ठो गोठ ला गोठियाथे। पूछ का? अरे बता ना यार, बता, बता। कई झन टूरा मन कथे, अगर आसमान तक मोर हाथ जातिस, त चांद सूरज ला तोड़ के मैं लातें अउ तोर गोड़ तरी बिछातें। अरे भाई, त मोला ये बता यार, चांद सूरज ला तोड़ के लेके आ जाही ओहा, अउ लड़की के गोड़ तरी डाल दिही, त हमन का करबो? हमन तो अंधियार में रहिबो। अरे भाई, दिन के सूरजो गोल होगे, रात के चंदैनियो गोल होगे, मरही हम आदमी हे गा। अरे वो टूरा मन ला समझावा यार, ये फालतू चक्कर मत करा यार। अरे छोटे, सही बात बोलत हो गई, तै बता ना रे भाई। पहली बात तो ये, सूरज ला ककरो ददा नहीं ला सके। अउ दूसरा बात ये, अरे यार, अइसने चोचला में बोल देथे टूरा मन यार, वो अलग बात हे। वो का हे ना, टूरा मन के आदत होथे। का हे, कई झन के नहीं, सब झन के नहीं मोर भाई, कई झन के होथे आदत। का हे, डींग हाँकना। अरे सूरज ला दहा, चंदा ला दहा, तारा ला दहा, अइसे लागथे ओकर ददा के बारी में बोआए हवय। हाँ, बड़े बड़े रुख लगे हवय, फरे हवय, टोर के लाही, टुक ले बिछा दिही। अरे यार, फालतू चक्कर हे, समझे ना। अरे ठीक हे छोटे, टूरा मन के कई झन के रहिथे आदत, ए समझ में आथे मोर। अरे टूरियो मन ला दांत नहीं निपोरना चाहिए, नहीं आता मोला बता। अरे चांद ला दहा, तारा ला दहा, अरे मेरे भाई, तैं चांद तारा लेके आबे त बाकी मन के का होही? अरे कुछ इहू ला तो सोच। ये ह चांद ले आइस, वो ह तारा ले आइस, ले आवा, ले आवा, तुहरेच बर तो ए गए हे गा। हाँ त, ऐसे बात थोड़ी हे। हाँ त, बहुत खुशी वाला बात हे। ले आवा साले ले, हमर का जाही, तुहर ददा के का जाही, जाही त काकर जाही, वो आसमान के जाही, अउ काकर जाही, ये पूरा संसार के जाही। कोन समझाए मन ला? एक तो एक कनिक रात होथे त ऐसे दिमाग खराब हो जाथे, समझत हस ना? अगर सोच के देखते हैं, अगर लाइट वाइट नहीं रहितिस, रात के अंधियार रहितिस त कैसे रहितिस? अरे सोच के देख, एक कनिक लाइन गोल होथे त फांदा म फिटका हो जाथे। अरे कोन समझा यार, ये सब चीज ला सोच सोच के ना आज मोर माथा खराब रहिसे। एही नाम से मैं बादर कति देख के मैं सोच विचार में लगे रहे, तइसने तैं आ गए। अरे का भाई, का बातचीत चलत हे यार? मौसम की नजारा ले रहे हो क्या मेरे संगी? अरे ठीक टाइम में आए हस रे बेटा, डम क्लास में हरे, बहुत बढ़िया टाइम में आए हस। एती आ। बता ना यार, अरे चंडोला की आत्मा, अरे बता तो तै सही। अरे यह कहानी फोन ला बताही यार, ये बड़ा परेशान हे। अरे का हे ना, एको झन शायरी मार दिस एकर सामने में, चांद तोड़ लाऊंगा, तारे तोड़ लाऊंगा। भाई एकर दिमाग ओतके में खराब हे। ये सोच विचार में पड़ गए, कभू सही थोड़ी ले जाही दादा, अंधियार में रहे ला पड़ जाही दादा। अरे कोन समझाए यार एला यार, ए डम्पला समझा एला यार। अरे का यार चंडोला के आत्मा, छोट छोट बात बता रिसा जाथस। अरे ये सब फालतू चक्कर है यार, सोचना विचारना में कुछ होने जाने वाला नहीं है मेरे भाई। का हे जानथस, तैं अपन दिमाग में अलग सोचबे, छोटे अपन दिमाग में अलग सोचही, अउ मैं अपन दिमाग में अलग सोचा, समझत हस ना बात? अउ रहिस बात चांद तारा के बात रहिस, तेकर ककरो ददा नहीं ले जा सके। पूछ काबर? अरे ये बहुत ऊपर में हे यार, तैं समझत काबर नहीं हस? मैं कुछ नहीं जानव यार, अगर मोर सामने में कोई चांद तारा ले जाए के बात करही ना, त कैसे करबे? का करहा निपोर, उठ के रेंग दहा, अउ का निपोर करहा, ले जावा तुहर ददा के, जावा। जैसे अब जात हंव। अरे यार, का बताओ रे डम्पला से रे। कुछ बोलना ही बेकार है यहाँ, बल अठा है यार, समझे ना? चल टार हटा।